एक झन बहुते धनवान आदमी रहिस। ओकर करा ढेर सारा धन दौलत, बड़े महल, नौकर चाकर अउ जिनगी के हर सुख सुविधा रहिस। फेर ए सब होए के बाद घलो वो हर भीतर ले हमेशा दुखी अउ बेचैन रहय। एक दिन ओकर कान म सुनइस कि एक संत हे, जेन हर आठों पहर हमेशा खुश अउ शांत रहिथे। वो ह संत के पास पहुंचिस अउ कहिस, "महाराज, मोर करा सब कुछ हवय, फेर मोला मन के शांति नइ मिलय। एकर कारण का हे?" संत मुस्कुराइन अउ कहिन, "काली बिहनिया नदी किनारे आ जा, तैं अपन सवाल के जवाब पा जाबे।" दूसर दिन बिहनिया वो आदमी समय म नदी किनारे पहुंचिस। संत ह ओकर हाथ म एक खाली कटोरा दे के कहिन, "जा, ए नदी ले कटोरा म पानी भर के ले आ, फेर ध्यान रखबे, पानी के एक बूंद घलो नइ गिरना चाही।" वो आदमी बड़े सावधानी ले पानी भरिस अउ धीरे-धीरे लेके वापस आइस। त संत ह पूछिन कि जब तैं पानी लेके आवत रहे, त का तैं नदी के सुंदर नजारा, रुख-राई, चिरई-चिरगुन के बोली भाखा अउ बहत पानी ल देखे अउ सुने हस? वो आदमी कहिस, "नहीं महाराज, मोर पूरा ध्यान त बस ए बात म रहिस कि कटोरा के पानी कहीं गिर मत जावय।" संत ह मुस्कुरा के कहिन, "बस, यहीच तोर दुख के असली कारण हे। तैं अपन धन ला बचाए अउ बढ़ाए म अतका डूब गे हस, अतका डूब गे हस कि जिनगी के सुंदरता अउ खुशी ला देखे बर नइ पावत हस।" अउ कहिन कि धन दौलत होना कउनो खराब बात नोहय, फेर जब धन ह जिनगी के सब कुछ बन जाथे, त असली सुख अउ आनंद हाथ ले निकल जाथे। संत के बात सुन के वो आदमी के आंखी खुल गिस। ओला समझ म आ गिन कि धन कमाए के चक्कर म वो जिनगी के असली खुशी ले दूर हो गे रहिस। त संगवारी हो, हमन ला ये कहानी ले इही सीख मिलथे कि जिनगी के असली धन सिरिफ धन दौलत अउ पइसा कमाना नोहय। असली धन ह समय, संतोष, अपन मनखे मन संग बिताए घड़ी अउ जिनगी के छोटे-छोटे खुशी के पल हवय। जउन मन हर पल ला जीना सीख लेथे, ओकर जिनगी अपने आप सुख, शांति अउ आनंद ले भर जाथे। त संगवारी हो, आज के कहानी में हमर अतके ही, अउ मिलथन एक नवा कहानी के साथ। राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।